शेषाय नमः शेषाय नमः आवाहयामि सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पसहित गुरुराजासहित फलनैवेद्यं निवेदयामि शेषाय कम्बलाय नमः कम्बलम् आवाहयामि सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पसहित गुरुराजानैवेद्यं फलनैवेद्यं निवेदयामि रङ्गबालाय नमः रङ्गबालाय सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पसहित गुरुराजासहित फलनैवेद्यं निवेदयामि गुरुराजानैवेद्यं निवेदयामि कालियाय नमः कालियम् आवाहयामि पूजार्थे गन्धाक्षरपुष्पसहित गुरुराजासहित फलनैवेद्यं निवेदयामि भुजङ्गयाय नमः भुजङ्गम् आवाहयामि सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पसहित कदलीफलसहित गुरुराजानैवेद्यं निवेदयामि पद्मनाभाय नमः पद्मनाभम् आवाहयामि सकलपूजार्थे रक्षकम् आवाहयामि सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पसहित गुरुराजानैवेद्यं फलनैवेद्यं निवेदयामि कालियाय नमः कालियम् आवाहयामि सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पसहित
साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमे नमः नमो दैवे महादेव्यै शिवाय मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं तत्पूजनं मया देव परिपूर्णं तदस्मे ಸಲ್ಲಿಸಬೇಕು. ಹಾಗೆ ನೀವೆಲ್ಲ ಮಾಡಿದಂತಹ ಸೇವೆಯಿಂದ ನಾಗರಾಜನ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಂದಕ್ಕೆ ಈ ಒಂದು ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಬಿಂಬದಲ್ಲಿ ಆ ಮಹಾಶ್ರಾವಣಿ ನಾಗರಾಜನ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಶಕ್ತಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಯಾಗಬೇಕು. ಹಾಗೆ ಬಂದಂತಹ ಎಲ್ಲ ಸಮಾಜ ವರ್ಗದವರಿಗೂ ಕೂಡ ಆ ವಾಸವಿ ನಾಗರಾಜರು ನಡೆದಂಥ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಹಾಗೆ ರಕ್ಷೇಶ್ವರಿ ದೇವಿ ಕೂಡ ಆ ಭೂತಾನಾಂದೇನ शरणागतदीनाथ परित्राणपरायणे सर्वस्याभिषेकं चापं तत्ते रुद्राणां नमः शशिधरां दुर्गां नेत्रां गजे शरणागतदीनाथ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಪಾದಾರಿಂದ ಗೋವಿಂದ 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 ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಈಗ ವಿಷ್ಣು ಕುಶ ಒಳಗಿನ್ನೊಂದು ಪಾತ್ರ ನೋಡಲಿಕ್ಕೆ
Thank you.